Balaji Films presents Balaji Recording Studio, Lokha Bazar, Support. करेला जाई ट्यूशन वहाँ बिना दखल है ना लागे वकर मना वहाँ रोज वो करेला जाई ट्यूशन वहाँ बिना दखल है ना लागे वकर मना वहाँ हो ताके नहीं तकाबे चला के डसा टाड़ा बाहर से ताके नहीं तकाबे चला बे डसा टाड़ा बाहर से नैना लहरल हमार सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से नैना लहरल हमार सखी रे मसा टाड़ा से रोजवा करेला जाई ट्यूशन वहाँ बिना दखल है ना लागे वकर मना वहाँ रोज वो करेला जाई ट्यूशन वहाँ बिना दखल है न लागे वकर मना वहाँ हो ताके नहीं तकाबे चला के डसा टाड़ा बाहर से ताके नहीं तकाबे चला बे डसा टाड़ा बाहर से नैना लहरल हमार सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से नैना लहरल हमार सखी रे मसा टाड़ा से सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से सखी रे मसा टाड़ा से डीजे संतोष राज लतरहा सुपौल डीजे मनीष रक्सौल हरदम पढ़ाबे हमके मेथी बाहिलो जी ओकरे चक्कर में हम भैनी सकिलो जी हरदम पढ़ाबे हमके मेथी बाहिलो जी ओकरे चक्कर में हम भैनी सकिलो जी हमरे से मंगा के रोज पिए ले पानी ऊ है दीवाना हम वो कर दीवानी वो कर दीवानी होई वो कर दीवानी वो कर दीवानी हो वो कर दीवानी चुहरल दहिया पी रहते हो वो कर मारला हसे चुहरल दहिया पी रहता हो वो कर मारला हसे दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से नैना लहरल हमार सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से सरसन सब लूटोहे का हम कही देखी न एको पल बेचे न रही रहबी सरसन सब लूटोहे का हम कही देखी न एको पल बेचे न रही विकास बिगहरी बसल बारे दिल में हरदम रहिले ओकरे हम फिल्म में हो ओकरे हो फिल्म में हो रहिले फिल्म में हरदम फिल्म में हो ओकरे हम फिल्म में दीपक दीपेश देखेला उ हरदम पजारा बाहर से राकेश अकलेश देखेला उ हरदम पजारा बाहर से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से नैना लहरल हमार सखी रे मसा टाड़ा से दिल लागल बा हमार सखी रे मसा टाड़ा से चुहरल दहिया पी
बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लौकहा बाजार सुपौल।